आज पलकेर वात मलकिम किते भी जो आपणो समाज छ, आपणो समाज आज घणो आंग आरो छ, आंग आणो लागो छ। ओर बदले हरेक जागा फेब्रुवारी 15 तारीखेर आपण समाजेर लोक सेवा भायार दिवो लगाडून लागो छ। सेवा भायार जयंती बनान सारी विश्वेन वतावण लागो छ। उज मार प्रार्थना छ। पलकेर वात, सुभाष चव्हाण सेन, जय सेवालाल, जय सेवालाल। अब जो म धकाड़ जो सीन ई जो गुलबर्गा एयरपोर्ट, गुलबर्गा एयरपोर्ट एकन दर वरस जयंती बनावच। वत श्रीनिवास सडीमुख तांडो, तुकाराम तांडो, धारू नायक तांडो, मदिया तांडो, हनुज आजू बाजू बक्कल तांडो छ, वत एकताती कांबार जयंती बनावच, घण खुशीर वात छ। काकतो वत सारी भारत देशे माई जयंती बनावच बनावच। आज सेवागढ़, पोहरागढ़, भायागढ़, तीन गड़े माई जयंती वेती रच। सेती मोट जयंती जको सेवागढ़े माई देश विदेश लोक आवच, वत जयंती बनच, घण खुशीर वात छ। काकतो सेवागढ़ का जको आपण काळो कुंडरो पाणी पिया तो आपण मनोकामना पूरी वच करन अर्थ छ। वत आपण समाजरो एक महान दान सुर कर्ण मानवता देवता पुरुष श्री लक्ष्मी तिम्मप्पारो महान भक्त श्री नरेंद्र राठोड भिया वत 18 मूर्ति दिनो छ, बारी घण मोट वत जयंती वेवाळ छ। ओर बदले आपण सारी भारतेर देश विदेशेती भी लोक आळस वत, हनो आपण समाजेर लोक आनंदपुर जो आंध्र प्रदेश लोक से भळन वत संपूर्ण सहकार करून प्रार्थना मांगाचा। काकतो वत जो जयंती वच, प्राइवेट जयंती वच, गवर्नमेंट ती वेनी, फिर भी काय बार आपण वत वो ट्रस्ट संपूर्ण सहकार करून लागोच। धन्यवाद, धन्यवाद। अब म तमेन दकाड़ो वाल्मीकि नायक भिया, वाल्मीकि नायक भिया घणो भोळो मनक्या छ, घणो आचो मनक्या छ। अब जो म फोटो दकाड़ो छु, अध्यक्ष राजू बळीराम पवार, धारू नायक तांडा, जो उपाध्यक्ष छ संतोष साडे तुकाराम तांडा, नारायण पवार तुकाराम तांडा, बाबू राव राठोड कार्यदर्शी छ, गौरव उपाध्यक्ष छ, वाल्मीक नायक राठोड, तो वाल्मीक राठोड श्रीनिवास सडगीमोग तांडो। इंदुर नेतृत्व काय बार घणा जयंती वच एयरपोर्ट कन्या वत सुभाष आडे छ, 40 मनक्यारो एक वत संघ छ, दर वरस कांबा जयंती बनाते गुलबर्गा एयरपोर्ट माई घण खुशीर वात छ। हनुज जयंती बनती रेणो, समाज एकता वेणो, उज मार प्रार्थना छ। सेन धन्यवाद, धन्यवाद। केरी नाम लो क्षमा करणो, फिर भी कांबार जयंती बनणो जरूरी छ। वत गुलबर्गा माई कांबार आपण RMC Raju भिया विये, सुनील कुमार चौहान भिया विये, हनुज कांबार आपण समाजेर डॉक्टर उमेश जाधव भिया विये, हनुज आपण समाजेर कांबार जो बिल्डर, कॉन्ट्रैक्टर सेज विये, आचेती जयंती बनावच गुलबर्गा माई घण खुशीर वात छ। आज जो आपण डॉक्टर उमेश जाधव भिया तो MP छेनी, पण MP बणो जना किदो जो काम आपण इतिहासेम लखन जाणो जसो काम करगो छ। जो दिल्लीम लेगो आपण गोर समाजेन जयंती बनाए, गोर समाज वास्ते सारी मार याडी, काकी, दादी, नानी, फुफीन दकाळो, हरिद्वार दकाळो, काशी दकाळो, से दकाळो, आपणो भाई डॉक्टर उमेश जाधव भिया, वोन गोर समाज कोटी कोटी प्रणाम कराचा। काकतो आज आपण हात मसडेचा, ऊ रेवतो तो कांबार आपण दिल्लीन जान जो सेवालाल जयंती आचरणे करेवाळ ते, पण भगवान कांबार आपणेन साथ दिनो कोनी, समाज भी थोड़ा बहुत कांबार उल्टा सीधा वेगो, ओर बदले डॉक्टर उमेश जाधव भिया कांबार आज जो पड़गो छ, फिर भी कांबार समाज जो हात मसळरो छ, ओर बदले आंग हात मसळस जो मत काम करो, समाज वास्ते काम करो, समाज वास्ते जीतो, समाजरो शान मान बढ़ाओ। काल काल आपणो हनुमंत जो सिंगर छ, सारी आपण समाजेर गौरव, सारी समाजेर कीर्ति देश विदेश माई लेगो, ओर बदले समाज एकता र तो मात्र समाज आंग आवच। ओर माते दया करन काई बार, तमेन काई न तो गपचुप बेसो, पण येर ओर टांगे खेची कोशिश मत करो, समाजेन आंग लाओ, ऊज मार प्रार्थना छ। जय सेवालाल, जय सेवालाल। आज जो कुणसी तांडो आचो रेणो तो काई बार तांडेरो नायक आचो रेणो, तांडे कारभारी आचो रेणो, जना तांडो आंग आवछ। अत म तमेन दकाळो छु, श्री हमूलाल महाराजेरो तांडो हमू नगर तांडो छ। अत हमूलाल महाराज हुयो छ करन इतिहास कळावछ। अते तांडे माई नायक संजू नायक करन छ। हनोज वत आपणो कांग्रेसरो एक लीडर छ बाबू हुन्ना नायक। हनोज काई बार जेमसिंग राठोड करन छ। ई जेमसिंग राठोड काई कतो भा, तांडे माई से चीजा पर आचेती वाचणो, आचेती साली शिकणो, कुण डिस्टेंस अथवा जास्ती नंबर लेन पास वछ, ओन स्वतः ओर हातेती पिसा दछ, ओर हातेती सन्मान करन लगाड़छ, असो एक महान व्यक्ति कतो जेमसिंग राठोड छ, डॉक्टर जेमसिंग राठोड। ओर बेटा एक काई बार असिस्टेंट कमिश्नर छ, आच एक बेटा काई बार तीन बेटा छ, तीन चार बेटा छ, घणे आचे आचे कामेन लगाड़ो छ, ईज आपणो भाई डॉक्टर जेमसिंग राठोड। का कतो कुणसो झाड घालाचा वसो फल मळछ, नारळ झाड तो नारळ वछ, काटारो झाड तो काटारो झाड वछ। ओर बदले काई बार आपण जो बाल बच्चान साली आची शिकाय तो काई बार छिचा पर भी आचे वछ। जो आपण बाल बच्चा मुंडाक दारू पी लढाई केले, धणी गोळा लढाई के तो वो बाल बच्चा असे वछ। ओर बदले आपण आचे तो काई बार आपण बाल बच्चा आचे रछ। अब म मुख्य काई करू भा कतो जो आपण नागणा मास्टर कन छ, हमेन साली शिकायच, हम घणो गौरव दाचा, हनोज हमार तांडे माई संतोष जाधव करन छ, हृदय तज्ञ, घणो मोटो स्पेशलिस्ट छ, ऊ काई बार अत बेंगलोर काम करछ, अत बेटो छु आडी, ओर बदले कुणसो तांडे माई आपण जन्मेर मुख्य काव, जन्म लेजे बाद आपण आचो काम करन दुनियान दकाळेर मुख्य रछ। ओर बदले काई बार आचो कर्म करणो, आचो काम करणो, आचो नाम कमाणो, ऊज हमार प्रार्थना छ। जय सेवालाल, जय सेवालाल। अत म कमस कमस एक 5000 लोकुर फोटो घालनो छु। फिर भी केरी फोटो भूलो क्षमा करणो, म कतका जात तो फोटो छ जको घालो छु, डिलीट जो घालो कोनती, ओर बदले कोई बेजार न करणो, म बेंगड़ेम फोटो काढणो, कतत फोटो काढणो, उसे घालो छु। एक बार देखो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। ऑल इंडिया बंजारा संदेश टीवी सब्सक्राइब करे मत भूलो, का कतो सब्सक्राइब किदो तो काई बार हमेन तमार सपोर्ट मळछ, एक लाइक तो मारो, हनुज जास्ती वर हमेन खुशी वछ, समाजेम काई बार गर्व मळछ, कमेंट करो, तू काम हनु करो छी, हनु करो छी, कमेंट करो, घण खुशी लागछ। आज हमेन सपोर्ट वछ, ईज संजू नायक करन हमार तांडो नायक छ, आचो काम करो छ, समाजेन एकताती करो छ, हरेक तांडेम दारू पी लढाई करते रछ, पण काई बार ईज बाबू हुन्ना नायक करन तांडेरो कांग्रेस लीडर छ, हनुज काई बार आपण समाजे माई आचो नाम कमालो छ, ओर शाला संस्था छ। अब म दकाळो तमेन वाल्मीकि नायक, वाल्मीकि नायक भाई जो बेटी साहेब तना वीडियो काढो छु म, अत मती मूड साहब छ, मती मूड साहब भी आपण समाजेन घणो ओळखछ। एक बारी हमेन दान धर्म करणो को एक महान गोर गरीबेरो गोळ मिठो दात आपणो जो मती मूड साहब छ, ओन म कोटि कोटि प्रणाम करू छु। का कतो मनक्या हा, हमासी लोकुन जो थोड़ा बहुत दान धर्म तो घणो आचो वछ, ई वाल्मीकि राठोड करन छ, श्रीनिवास रेड्डी तांडरो, कोई भी हनुज काई बार तम देखो छो काई बार मती मूड तांडा धर्मपत्नी छ, ई काई बार आपण बिल्डर भिया छ, हनुज बाजू नारायण पवार भिया छ, रेवु नायक बेळंगी छ, हनुज कई एक लोक आपण ये लारा वर्ष काई सेवालाल जयंती बनाए थे, ई से फोटो छ, हर बार भी घणो आज जबरदस्त जयंती बनच वत, का कतो वत घण शांतिती लोक छ, एक मतरेती रछ, जो श्रीनिवास सलगी सर्कल करन छ वत, वो सर्कल काई बार सेवालाल समिति वाला काई बार घण आचीती जयंती बनावछ, ओर बदले नाम भी कमाले छ, आचो काम भी करछ, ओर बदले ओन कोटि कोटि प्रणाम कराचा, हम वत जरूर जयंती जावाचा 16 तारीखेर। सेन धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। आपण अब म प्रेजेंट काई बार जो YR university मिले छ, आपण वाल्मीकि नायक जो भाईर बेटीर वाया छ, 23 तारीखेर वत्ती मन युनिवर्सिटी सामिल छ। आपण हरिश्चंद्र राठोड PDO ओर बेटारी वाया छ, वत्ती मन इदो आमली छ। श्रीचंद पवार भियार बेटी वाया छ, वतीती पण गे ई आंगली छ। हनुज कांबार आपण जो सीताराम पवार ओर बेटारी मन आंगली छ जाणो करकेन ओर बदले तमेन खीरी बलारो तो कांबार हमेन एक दिना पहला बुक कर लेणो, हम जरूर आवाचा। एक कार्यक्रम कीदो हम कांबार 10,000 फलाचा, फिर भी तमार कार्यक्रम सारी दुनियान दकाळाचा। हमार सोबत एक मनक्या रच, वीडियो काढच, से काढच, फिर भी कांबार समाजेन कांबार आपण संदेश देते राचा। तमार वीडियो हजारों वर्ष उरच, उनार प्रार्थना छ। तम कोई बलावाळ तो कांबार एडवांस बुक कर लो। सेन धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। जो अब आंग सावित्रीबाईर गीत आवच, सामळो। येर माई कांबार आपण लोकुर का एक फोटो छ, से छ, देखो। तमेन आचो लागो तो लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। जो आपण भाई उन काई केस भागतो, आपण यूट्यूब चैनल तमेन आच लागी तो कांबार जरूर कांबार सब्सक्राइब करे भूलो। आपण समाजेरो शान मान जो बढ़ायेवाळो डॉक्टर उमेश जाधव तो भिया तो अब दिल्ली माई झंडा झुलायेवाळो छेनी। फिर भी कांबार अब आंग तो आपण हुशार रेणु लागोच, समाज एकता रेणु लागोच। ओर बदले कांबार एक मतरीती आपण आंग एखादे मनक्यान जिताणु लागोच, उज मार प्रार्थना छ। सेन धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। काई ओळी वाकडी फाकडे मला माफी करो। सेन जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। सेवागड स्थापना कीदो रणजीत नायक भिया, पहिला कोटी कोटी नमन करतो हुयो। अब आत भिया तमेन जय सेवालाल भिया। भिया, जय सेवालाल। भिया, आज जो ई तम नवग्रह, आज जो तम मूर्ति स्थापना करे छो, नवग्रह का काई काई करे छो भिया, मन कळाणु भिया, जय सेवा, बोलो भिया। जय सेवालाल। हाँ भिया। जय जगदंबा याडी। हाँ भिया। आज ई सेवागड पुण्यक्षेत्र, आज सेवालाल महाराज पैदा वेन येत हिंडो फरजको ई पुण्यक्षेत्र छे। हाँ भिया। आज ये पुण्यक्षेत्रमा आज आपणेर जगदंबा याडीर देवळ छे। हाँ भिया। देवळेमा आज नवो विग्रह प्रतिष्ठा करेर कार्यक्रममा आज शुरू होच। ई माता जगदंबार याडीर नवो विग्रह आजेती तीन धाड, तो आज सवार पळवे धाड। 31 तारीख, 1 तारीख, 2 तारीखे, 2 तारीखे रातानी विग्रह प्रतिष्ठा होच अम्मवारूर। ये कार्यक्रममा आपण ये गुडीमा आतानी पंच विग्रहाल, पंचायतनम करन केतानी कच। ये पंचायतनम कार्यक्रममा కూడా విగ్రహాల్, ये सूर्य भगवानुडुरु, विनायक स्वामी, महाविष्णुवु, ईश्वरुडु, अम्मवारु, ई विग्रह कार्यक्रम ये तीन धाडेन आज बिगिन which, पराते बिगिन which. ये भक्तादुल से पार विरिविगा पाल्गोनु करन केतानी से सारी मलक आपण पब्लिसिटी दिनेचा। आज आरेच, आरेच, देखरेच, आरेच, ये तीन धाड कार्यक्रम चाले वैभवंगा जरगच। मलकेमा कत्तिरु ई कार्यक्रममा पाल्गोनु, ये कार्यक्रममा बेसन पूजा करनु करन तो आपण एक पुण्यम कत्तो वेजा, पुण्यम कर्मल। जेरकान ये कार्यक्रममा कत्तिरु तो ये तमार काम काज छोड़ देतानी आतानी ये सेवागडेमा ये तीन धाड रेतानी ये पूजा कार्यक्रम वेतानी पाल्गोन पंचलेन आज आपण से अम्मवारूर आशीष लेनु करन केतानी म ये टीवी द्वारा, ये ट्रस्ट द्वारा म आपण सिंधुन विज्ञप्ति करो छो। जेरकान भगवान सेनुन ये पण गोरजातिन कोनी कोरकोन रे सारी मलकेन सारी प्रपंचमेन चल्लगा देखलेनु करन केतानी आपण से आज ते पूजा करतानी ये तीन धाड पूजा कररेचा। जेरकान आपण गोर भाई कत्ती कत्ती रे ये पूजा फरक तो ई कार्यक्रम आपण मलेनी असो महत्तरमैन कार्यक्रम छे ई पूजा करेरो। ये पूजा एमा आपण पाल पंचकुन लेतानी रेर अवकाशम आपण मलेरो घणो कष्टम रच। ई कार्यक्रममा से पाल पंचनु करन केतानी केलेरचा। आणि ये कार्यक्रममा आपणेर भाई नरेंद्र राठोड, नरेंद्र राठोड आपण यादगिरी बोरबंडा, कर्नाटक तांडो बोरबंडा तांडामा ओत కూడా मोटो लक्ष्मी चेन्नकेशव स्वामी, तिम्मप्पा स्वामी देवालयम కూడా मेंटेन कररोच। आज ये आपण ये से विग्रहालेन, ये कतराई विग्रहाल आज तीन धाडे पूजामा रेतानी 2 तारीखेर आपण प्रतिष्ठा करेचा को। ये से विग्रहालेन आतानी आपण नरेंद्र राठोड डोनेट कीदोचा। तालिया, तालिया, चप्पल, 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 हाँ। केरोचा, हाँ। नरेंद्र राठोड, हाँ। मार काई छेनी। हाँ। तिम्मप्पा देव भगवान लातानी येत करारो छु कार्यक्रम करन केतानी के। हाँ। अतरा महोन्नतमैन अतरा मोटो आदमी आज ओन కూడా भगवान आशीष देनु करन केतानी ये करेचा। अन अज्जेक ई उत्सव विग्रहम आज देखतो सोनेर एमा याडी बेटी जू दिसावच। अचो उत्सव विग्रहम కూడా आपण नरेंद्र राठोड मंगाईच। आज कुंभकोणम तमिलनाडेती ओत ऑर्डर देतानी। स्वामी मलाई। स्वामी मलाई कजको गामेती येत पार्सल आईच, कालेन जाईच, कालेन काढेचा, काढन आज पूजान मेलेचा। ई महत्भागन देखतो आंकी से, आंकीती कतरा देखतो आज तन्वी तीरा जीव छे। असो कार्यक्रम करेता, जेरकान सेन धन्यवाद केतो। ये कार्यक्रम से पाल पंचकुन्नु करन केतानी विज्ञप्ति करू छु। आणि दी वाते हमार कसं आपण गुडीर पुजारी काई काई विग्रहाल क्यों प्रतिष्ठा करेचा आहे करन केतो, दी वाते करू करन केतानी पुजारीन विज्ञप्ति करू छु। आपण समाजे काय मार, जो दारू काय मार, म्हणून आमच्या काय मार एक सत्याधारी होता। एक बाई दारू चाप केलं, एक बाई शायरी करत। बाई दारू कसे काय? पण दारू प्यायला देखो भाइयो, ये भाइयो काय बोलो बापा, जो दारू पीले बाबा, कर्जो फेको सुटका जावे, दारू मत पियो, मार बाल बच्चा सारी इंतजार पिसा तेरी काय तेरी बाई ने के, ये बाई ने काय के, ये हमें दारू तो आवत, आरता कुटुंब आवत, हमें नींद आवत। हाँ। हेलो भाई, हाँ, हाँ। 5 लाख रुपया खाली। Hero Honda मारो वाला भाई, हीरो होंडा। देखो भाइयो, ई काई आतो संदेश है। और बस खासा बेटा कहता है, हीरो होंडा मारो वाया भाई, हीरो होंडा देने के कहते हैं, हीरो होंडा दे के ना दारू पी, होंडा दे के ना, एक्सीडेंट का मत, आज तो बात काई बना पड़े, दारू, हाँ, ये भाई, ये काई करो, दारू पी लो, और बेटा हूँ, बेटा हो, भाई, हमारे तो हमारे माँ के मारे। आज हम पलका मलकेम केते हुए जो मलक सी बेंगलोर, बेंगलोर आपणो एक भाई छ, डॉक्टर राजेंद्र बाबू करके ना, भिया जो एमपी टिकट मांगो तो फिर भी ये की छ, अब आंग भी उनका भविष्य घणो आचो, यंग छ, और सोबत का हमारा आपण से यंग युवक छ, से जय सेवालाल करतो हुयो, भिया दी बातें करूँ राजेंद्र भिया, काई आज कुछ समाचार हुआ है? आज काई बंजारा जागृत समाज माई वट्टारे राज्य बंजारा कोई न धवरीनो वट्टारे समाज ಒಕ್ಕಟ್ಟಿತಾನಿ कुणसी समस्या तो एक परिहार सारू संत उंदुरा, महंत उंदुरा एक नेतृत्व माई काम करेचा। आवत पंडा तांडे तांडे तनी जागृति वैसा तनी समाज हित काम करेचा। और म्हणजे कुणसी आतंक न होता हुए समाज जोड़ी तमा जुंडो समाज बांधेर कामा काम करा करते विनंती करतो। जय सेवालाल। धन्यवाद। बोलो गोर समाज की, बोलो भारत माता की, बोलो भारत माता की, सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की। धन्यवाद, धन्यवाद, एक नंबर, एक नंबर, एक नंबर। एक नंबर, एक नंबर, एक नंबर। एक नंबर, एक नंबर। क्या बात है, क्या बात है। ए, केली बाई, इकडे ये, ये बाई, तुला इकडे, इकडे। घरी आला, हा, बाई। ला, ला, दत्ता, दत्ता। हा। हा, नट, नट, हा। वा रे वा, वा रे वा। ఈ కార్యక్రమం నేను కానీ, నరేంద్ర రాథోడ్ కానీ పర్సనల్‌గా చేసిందేం కాదు. ఇది అమ్మవారు చేయించుకున్నారు, మా ద్వారా చేయించుకున్నారు, మా ట్రస్ట్ ద్వారా చేయించుకున్నారు. అంతేగాని మేము స్వయంగా చేసినట్టుగా మేము భావించట్లేదు. ఈ ప్రతిష్టాపన అయిన తర్వాత ఒక విధమైనటువంటి ఆలోచన మాలో కలుగుతుంది. ఏమిటంటే, అంతా శుభసూచకంగా కనపడతా ఉంది. ఏది అడిగినా కూడా కాదనకుండా జరుగుతున్నాయి పనులు. మాకు ప్రభుత్వం ద్వారా గత 4 సంవత్సరాల నుంచి ఏమీ రాకపోయినా కూడా ఈ సంవత్సరం ప్రభుత్వం ఇవ్వడానికి అంగీకరించింది. అదొకటి శుభదాయకం. 4 సంవత్సరాల నుంచి ఒక 5 లక్షలు పెండింగ్ ఉండింది, అది కూడా రిలీజ్ చేశారు. సో అన్నీ శుభసూచకంగా కనపడతా ఉన్నాయి. మన గణపతి శర్మ గారు చెప్పినట్టు భవిష్యత్తులో ఇది మంచి పుణ్యక్షేత్రంగా విరాజిల్లుతుందని, జగదాంబ మాత, సేవాలాల్ మహారాజ్ ఆశీస్సులు అందరి మీద ఉండి మంచి భవిష్యత్తుని కలిగిస్తుందని కోరుకుంటా ఉన్నాను. అదేవిధంగా ట్రస్ట్ సభ్యులంతా కూడా చాలా చక్కగా కోఆపరేట్ చేసి ఈ కార్యక్రమాన్ని దిగ్విజయంగా జరగడానికి సహకరించారు. వారందరికీ కూడా ప్రత్యేకమైన ధన్యవాదాలు తెలుపుకుంటా ఉన్నాను. ఈ బంజారాలే కాకుండా ఇతర కులస్తులు కూడా వచ్చి దర్శించుకుంటారు. అమ్మవారు సేవాలాల్ మహారాజ్ యొక్క ఆశీస్సులు పొందుతున్నారు. ఇప్పుడు సేవాలాల్ మహారాజు బంజారాల యొక్క సొంత దేవత దేవుడేం కాదు. ఇప్పుడు సాయిబాబా ఉన్నారు, మొట్టమొదట ముస్లిం అనుకున్నారు అని పూజించారు. ఇప్పుడు ముస్లిమ్సే కాదు, హిందువులే కాదు, క్రిస్టియన్సే కాదు, అందరు మతస్థులు వాళ్ళ సొంత దేవుళ్ళలాగా కొలుస్తా ఉన్నారు. అదేవిధంగా సేవాలాల్ మహారాజ్ కూడా అందరి దైవం, అందరూ వచ్చి సేవించుకోవచ్చు, వారి యొక్క ఆశీస్సులు పొందవచ్చు. అందరూ కూడా రావాలని నేను కోరుకుంటా ఉన్నాను. Thank you. అదేవిధంగా మన గణపతి శర్మ గారి టీం చాలా చక్కగా, సిస్టమేటిక్గా మొదటి రోజు నుంచి చివరి దాకా time schedule maintain చేస్తూ సవ్యంగా, సక్రమంగా, దిగ్విజయంగా కార్యక్రమాన్ని నడిపించారు. వారికి ప్రత్యేకమైన ధన్యవాదాలు తెలుపుతున్నాను, వారికి, వారి టీంకి. धीरे धीरे वेळ चली जाय रे, धीरे धीरे वेळ चली जाय रे, से जागेरो जाग रे जाय रे, से जागेरो जाग रे जाय रे। झूटी माया झूटी छ रे काया, झूटी माया झूटी छ रे काया, पिसारो बोजा छ रे वाया, झूटो पिसा वाते कर जाय रे, तारो जागेरो जाग रे जाय रे, तारो जागेरो जाग रे जाय रे। सेवेती बंगला रे माडी, सेवेती बंगला रे माडी, सोबत आई कोनी फूट कोडी, सोबत आई कोनी फूट कोडी। तारी सपनेरी गठडी वे जाय रे, से जागेरो जाग रे जाय रे, से जागेरो जाग रे जाय रे।